गुरु जी के का नाम हे? राम कुमार साहू जी। नाम ल जानत हो ना? कोन कोन अपन अपन नाम ल उल्टा फटाक फटाक ले बोल डरथव? बोल डरथव का? हाथ उठाओ। पक्का बोल डरथव? लेकिन गुरु जी ल सुनहू, अपन नाम ल उल्टा बताही पूरा पता के साथ। पता भी ओम सम्मिलित रही। एक बार अपन पता सीधा बताओ गुरु जी, ओकर बाद उल्टा। कुल मिला के बोले बर हे, है नी? चलो ठीक हे। हाँ, काय करबे, बता देथंव। मोर नाम हवे राम कुमार साहू, फाफाडीह साहू पारा, रायपुर। ए भैया मन उल्टा कहे कि इसे तो बताए हे तो। मरा रमाकू हुसा रापा हड्डी फाफा रपुरिया। ये मोर पूरा पता ठिकाना हे। आप मन बोले हो, ओकर बर मैं बोल दे हों। खैर, आप मन भी प्रैक्टिस करहू तो आप मन के हो जी, सब नाम आ जाही, है ना? मैं आज आप मन ला एक ठन अउ चीज दे के जात हों, आप मन लिख ले रहू डायरी में। कलकत्ता मा मोटर चढ़ के हावड़ा पुल घूमी आबो, ये शब्द लिख लूहू। अउ उही शब्द ला जेन मैं बोले हों, ओला बोलहू। ओकर बाद उही शब्द ला मात्रा ल काट के बोलहू, उही शब्द ला ए के मात्रा लगा के बोलहू, उही मात्रा ला ओ के मात्रा लगा के बोलहू। तो आप मन ला एमा ये दिखाई दिही कि हम अपन छत्तीसगढ़ में रह के हम 12 प्रकार के भाषा बोल सकथन एक शब्द के अनुसार। जैसे कि मैं बता रहा हूँ, कलकत्ता मा मोटर चढ़ के हावड़ा पुल घूमे आबो, है ना भाई, ये सीधा है। अब सबके मात्रा काट देबो, कलकत्ता हो तो कलकत हो गे, मोटर है तो मटर हो गे, चढ़ी तो चढ़, तो वो सब मात्रा काट के तो वो कैसे होही? सब मात्रा काटबो तो कलकत्ता मा मटर चढ़ हावड़ा पुल घमाब। एके भाषा होइसे, सुनत जाहू का का भाषा मात्रा, ओमा ए के मात्रा लगा देबो। तो केले केटे मा मेटे चेरे केड़े हेबड़े बेले घेमे आको। ए कहाँ के शब्द बोल दे। अब ओमा ऊ लगा देबो, ऊ। कुलु कुटुम मुटुर चुरुकुरु हुबुरु पुलु घुमुबु। अब ओमा औ लगा दो, कलो कटम मोटर चढ़ कर हाबड़ो पलो घुमाबो। तो के ठन भाषा आगे ला आप मन सोचो, है ना? एमा आप ला छत्तीसगढ़ी भी मिलही, हिंदी भी मिलही, बंगाली भी मिलही, तेलुगु भी मिलही, सबो भाषा मिलही एमा। तो इही प्रकार से मैं आप मन से विदा।